जयपुर शहर तै साहिबा पीला मंगाया जी, जयपुर शहर तै साहिबा पीला मंगाया जी। साहिबा पीला तोड़ म्हारी जच्चा पाणी नै चाली जी, पीला तोड़ म्हारी जच्चा पाणी नै चाली जी। कोए सारे शहर सहराया प्रीतम प्यारा जी, पीला तोड़ म्हारी जच्चा घर नै भी आई जी, पीला तोड़ म्हारी जच्चा घर नै भी आई जी। कोए दौर जेठाणी नखे मोड़्या प्रीतम प्यारा जी, पीला मंगाया जी। तम क्यों मेरी दौर जेठाणी मुखड़ा री मोड़्या जी, तम पीला तोड़ म्हारी जच्चा मुंडले पे बैठी जी। कोए दौर जेठाणी मुख मोड़्या प्रीतम प्यारा जी, पीला रंगा दो जी। तम क्यों मेरी दौर जेठाणी ओ मुखड़ा री मोड़्या जी, यो पीला मन्नै राम उड़ाया प्रीतम प्यारा जी, पीला रंगा दो जी। रुक जा, ये नाचण गाण का प्रोग्राम करांगे, पोता होया सै, खुशी मनावांगे। तन्नै बेरा है, पूरा गाम में डोरी बांटूंगी। चलो तो फिर जल्दी करो, हम भी देखांगे। जा रे छोरा, ढोलकी ठा के ल्या। हाँ, ल्या राखी ढोलकी तो। खूब नाचो बेबे, अर खुशी मनाओ, अर लड्डू बांटूंगी खूब छकमा। चाल तो आड़ै पाड़छे तो ओड़ै सी तो ल्यो। चलो। हाँ। लुगाई नाचेंगे। ले। तेरा छोरा आ रहा है। हैं? आ जाओ बेबे। आड़ै सी नाच लो सुथरी जगह में। हाँ। आ जाए छोरी। एक 20 बरस की छोरी, एक 20 बरस की छोरी, जंगल में चरावे भेड़, मेरा दिल धड़क्या। जंगल में चरावे भेड़, मेरा दिल धड़क्या। छोरी भेड़ परे नै कर ले, छोरी भेड़ परे नै टाले, मेरा खाया चण्या का भेद, मेरा दिल धड़क्या, मेरा खाया चण्या का खेत, मेरा दिल धड़क्या। छोरे ऊंची बाड़ लगा ले, छोरे ऊंची बाड़ लगा ले, मेरी आई चरेंगी भेड़, मेरा दिल धड़क्या, मेरी आई चरेंगी भेड़, मेरा दिल धड़क्या। ए माँ, बस है, बतेरे नाच लिए, चलो ही। ले मन्ने दे, मैं बजाऊं ढोलकी, नाच के दिखा, पोता होया। ले बेबे, ले ना, नाचूंगी क्यों ना? इसी खुशी तो भगवान सब कै दे। यो काम तो ठीक है। तंबू के मैं बड़ गया, छोरा तंबू के मैं बड़ गया, ओ डांटी पड़ी किलकार, मेरा दिल धड़क्या, ओ डांटी पड़ी किलकार, मेरा गर्मी हो रही है, बैठ जाओ, बैठ जाओ। ए बेबे, म्हारी तो छोरी नै गर्मी लाग गई, चलो। कहण लाग रही है, परेशान हो गया। गर्मी हो रही है। आ जाओ, उरे नाच लेंगे। और घरां नाच लेंगे। आजा बेटी, तू आ दे। और तेरे लिए लोग सारे दे दूंगी। हाँ, देखूंगी कितने दे दोगे। ढोलकी ठा ले, अरे छोड़ के जाएगा। कितने गिन्नी गिणाओगे मन्ने। बाप बन गए, बाप होण आले फर्ज निभाण लाग जा, बालक आले लक्षण लाग रहे। पीला राम देवाया, ध्यान तै यो पीला राम दुआया, सब सुण ल्यो। ना। पसंद ना है। एक बात बता, पसंद आण नै के करणा सै हमनै? सारा सब किमे तेरा ही भोभा भरया सै, हैं? ना मेरी बेटी का, ना मेरे जमाई का, ना मेरे बेटे का, किसे का किमे आया ए कोन्या, ना मेरा। दादी, ये गुट्ठी तो बाबू की हो जाएगी, और जो मेरी गुट्ठी है, जीजी की हो जाएगी। क्यों हो जाएगी? धरती मां टिक रह के हो जाएगी। ब्याह करया जब भी न्यू बोले छुच्छक में देवांगे सब किमे, इब भी किमे नहीं करया। दीदी। एक बात बताओ तुम माँ, मेरी खुद की चैन तो तुझे दिवाई दी यही थी मैंने। फिर के चाला पाड़ दिया? एक गुट्ठी हो जाएगी, एक चैन हो जाएगी। घणी दादी ना पाकै। अर आए, थारे कती ए गोडे टिक लिए के, हैं? ब्याह में तो धक्का दे दिया। मौसी, कसर क्यां की छोड़ी है? सारी तो टूम ले आए, तिल तागा ले आए, बासण भांडे ले आए, अपने ब्योंत के हिसाब से तो घणा ही कर दिया। और कदे भगवान सुण लेगा तो और आगे कर देंगे। जिसी इब जा करी है, इसी आगे करोगे, देख लिया थारा ढंग। अरे डोबरिया की बात, यो लोहा ठा ल्याए, एक दो बर्तन तो चांदी का लिया दे, बिजली पड़ेगी थारे ऊपर है। अरे यो पूर, इन्हें कौन पहरेगा? मेरी छोरी तो एक भी ना ले जा। ये गत्ते आले सूट ले दिए 300-300 के, कौन पहरेगा इन्हें? मेरे सासरा में इज्जत सै, के दिखाऊंगी मैं? आई जीजी, 300-300 में कौन दे देगा सूटां ने? और पूरे कुणबे के करे हैं, थारे के, उरे के, और कितने करे? लाख लाख का तो तोड़ा ना होवे। घणी जबान ना लड़ाओ भाभी, औकात में रह ले, समझ गई? घणा ने ट्रक भर की आस है। और ये डोबरे हैं, ये लोहा दे दिया देश बिना का। एक दो बर्तन तो चांदी का दे देंदे, कम से कम मेरे दोहते की गिलासी चांदी की दे दे रे। मौसी, इतने बड्डे बड्डे बोल ना मारे, म्हारी चालती में हमने खूब बढ़िया ते बढ़िया करया है। म्हारे घर में खड़ा है और छोरी आला तू, न्यू ना बोले। तो जीजी, मान सम्मान में जो चीज दी जा, वा लेणी भी चाहिए। एक काम कर, बांध की गठड़ी ने ले जा। हाँ। किसी बात करे दादी? आ तो इसे भूखे कोनी बैठे हमें। तो इतनी बेइज्जती करोगे के इनकी? सब किमे दे दिया बेचारे इज्जत पल्ले होंदी तो ये काम करदे कोनी, आई बेइज्जती वाली चाल काढ़े। अरमान, सुन लो, 5100-5100 रुपया करणी सै, और 12 रुपए का एक छोरी का देणा तमने, वो देणे सै 11,000 रुपये। अरे एक बात नोट करी, जब भी उड़ै नाचे थे अपनी बेबे के ऊपर तो वार वार करन देण लाग रहे रुपये, मेरे तो 1 रुपया भी ना दिया। मौसी, तू तो लाख लाख की कह दे, जिसा ब्यूत सै ना, उसा करांगे हमारा। अरे थारा तो कती कोनी, तम तो भीख मांगो सो, उठाओ इस पूर ने, चलो अर मांगा, खूब सुथरा सुथरा कर दिया हमने तो। कौन दे रू तमने? जाओ, चाले दादी। हे न्यू अपमान ना करया करे। ओड बड़ी लुगाई समझाण जोगी होया करे, छोरी के गेल लाग रही है। भाई, बस कर रे, तू भी इन्हें बरगा हो गया। और भाभी, हमने कोई कसर कोना छोड़ रखी। अरे सारे गांव की लुगाई तारीफ करके गई हैं, पर मेरी दादी इसका ना भरे, कदे ना भरे। कंजूस से इतनी लेवल की है, खुद तो ना बरत के राजी है पाँच का भी, हैं, और दूसरे इनका घर में सब किमे भर जाओ। चालू, हमने ना बेरा था, ये न्यू बगा बगा मारेंगे। अरे किमे चीज चाहिए थी तो हमने बता देते, इतना कर दिया, थोड़ा और कर देवाएं, म्हारा के किमे घटा था। बस न्यू है, तेरे भाई ने थोड़ी परेशानी तो होवे, पर न्यू कुहाण का काम ना छोड़ां हम। किमे बात कोना भाभी, क्यों माड़ा मन करो जब मैं कहण लाग रही? इन दोयां के कहण तै कुछ ना हो, बाकी सब ने तारीफ करी है। और रोटी पाणी खाओ, अरे फिर तमने भी वार हो, चलो आप ठा लेंगे। और तू देख लिए, एक चीज ना बचा, चुग चुग ले जाएगी जमा आड़ै, ठीक है? इसकी पैंदा में लकड़ जाएगी, किमे रह ना जा। ले बेटा। के दादी, 200-200 के नोट धर रही तू? ए बेटी, 200-200 थोड़े सा। लो जी। जमा इज्जत माटी मिलवा दी, इतनी तो नेक दबाओ थी मेरे ती। ये बेटी, अब तो रुक सारे जा, काम होंगे। अपना क्यां का तोड़ा सै, ये पकड़ तो सोन सामान। तोड़े की बात ना होंदी, पीहर की मरोड़े न्यारी होया कर छोरी की। नेक तेरे लाओ सै, अरे ये तो 10 रुपये भी गिणे हो। मौसी, हाय, इन कितने काम ताते हो, ये 500 रुपये पकड़ा दिए तने। 11,000 में के है, तो तेरे पीहर की तरफ तै आए हैं, भाई की तरफ तै किमे ना बने। बावली और इतने कद कर देगी पाछा, थारा पाछा ना होए। स्याणी। दादी भी तो 200 पकड़ाया करे हमेशा, आज तो 200 पकड़ा दिया, 50 में जाया करे। पागल ले, हो रही के तू? और सर पर चढ़ा ले, तेरी बुआ देख लपर लपर कुकर बोलण लाग रही सै। ले ले, ले ले। देखो, इतना खर्चा ठीक कोनी। भगवान का दिया घणा है। तू बावली हो रही है के, क्या हो रहा है तेरे? जो दिखाण लगी। जा तो इन ना दिखा दी। पागल हो रही है। सुथरी सुण ली राम ने। कर देंगे पाछे, क्या हो गया? तो बढ़िया है, तेरे कोई खुशी कोनी ए के? बेटी, छोरी तो सारी उम्र ले सै। सारी उम्र। पलट गई तू भी। ए, दहेज बूढ़ा ना होया कर छोरियां का, फेर दे देंगे बेटी, फेर दे देंगे। ना, ना, घणा दे दिया, बहुत घणा कर दिया तुमने। इस तै बढ़िया तो मान की टाल कर देंदी, अपना घर आए ठीक थी। फिर जीजी, एक बात बता ने, थारा भतीजा होया, इस बात की कोई खुशी ना है के लेण देण खातर आवे? खुशी थी जब बे आई थी, पूरी गली में ढिंढोरा पीट दिया था मन्ने, मेरे भाई का छोरा हो रहा है, जाऊं सूं। ये चीज हमने क्यां तै ना देखी, मेरे तो हर वाण पर रोणा होया। रोण बरगे काम कर राखे थमने। रुक भी जा इब। छोरी का लेण देण किस ढाल करया करे, सीखे ना रख्या। ए बेटी, अरे दादी तो कर रहे हैं ना, अच्छा। सोन सामान राड़ ना करे, राजी होके जा। देख, हुडकोड हो रहा है। समझाओ जी। डंकणी का। पागल हो रही है तू, क्यों खड़ा करने लग रही है? शर्म आनी चाहिए। अरे थोड़ा दिया लिया है के, और लत्ता कपड़ा कितना दे रखे इनने, न्यू तो देख ले। तन्ने कोनी बेरा, लुगाइयां की बात सै या। सारे गाड़ी, चाल ए माँ। गाड़ी में धरवा दिया बेटी सारा हाँ, सामान। धरवा दिया, देख लिया किसी ट्रेली भर दी तने। कोई बात नहीं बेटा। बुरा ना मानियो, इसी छोली सी है, तम मत बेरा है। छोरी छापरी न्यू ए लड़्या करै, वाणे शाणे लड़ै सै ये। ठीक, राम। बेरा सै इसका हमने। ठीक सै बेटा, चल। इतना बतेरा कर दिया, और के आगे तो मीठे अंगारों से। लेना लेना तो के आएगा था, फिर वाए बात सै, घर की इज्जत राखणी सै मन्ने तो। हाँ, ठीक सै। अरे माँ, एक बात बता, बेटी सै आखिर म्हारी बटेऊ सै। बेटियां ती अर जमाइयां तै 50-50, 100-100, 200-200 रुपये, इसते फालतू तेरे हाथ तै छूटता कोन्या के पैसा? अरे फिर भतेरे ठाडे घर में ब्याह राखी सै, सरकारी नौकरी लाग रहा बटेऊ, के पीसे की जरूरत सै उन्हें? बकवास ना करया कर माँ, सदा हमेशा तू न्यू बात करया करे। के बात ना अच्छी कोन्या लागती के? कम तै कम अपनी खातर नहीं तो मेरी इज्जत की खातर किमे दे दिया कर, हाथ तै छोड़ दिया करे। अरे 1100-1100 रुपये देण में तेरा किमे जा था? अरे 11,000 रुपये बहू ने दे दिए रे। बेटा, थारे काम आवैंगे, मैं कंजूसी करूँ सूं तो सिर्फ थारे खातर करूँ सूं, मन्ने के अर्थी पे ले जाणे सै? ए माँ, मुर्दे के बाल पाड़े तै हलवा कोन्या होया करता सै, रहण दे। ये तेरी टुच्ची टुच्ची हरकतां तै पैसा कोन्या जुड़े, बेइज्जती होगी निरी। अरे बेटा, न्यू कहा करै बूंद बूंद तै घड़ा भर जाया करे सै, तेरी तो आडी बात सै, के धन आगे दिखा के करेगी वा, हैं? कुछ ना बूंद बूंदां तै होणा, वा बूंद गेल गेल सूख ले है, कित तक मन्ने बेरा पटता, इसे तू अड़ंबार भरेगी। बेइज्जती करवाण लाग रही है माँ, तने सत्यानाश कर दिया मेरी इज्जत का। वो बटेऊ के सोचता होगा मेरे बारे में? अरे राजी होके गए सैं वो तो दाऊ। क्यां के राजी होके गए हैं? न्यू तो हंसे करै जग दिखाई लोक दिखाई, नहीं तो मैं जाणू सूं ना उनके भीतरले में के चाल रहा होगा। बोला वो तो इतना बड्डा मकान, इतनी सुथरी जीवन लाइफ जीवण लाग रहे हैं, और पैसा देवण खातर इनके 100-100, 50-50, इन पुलड़िया में के जा तेरा? अरे फेर दे देंगे, फेर आओगी जी बाज। फेर दे देंगे, आई बार न्यू कह दे, फेर वो चुट्टापन दिखा दे तू। देख लिया आज किसे के भले आदमी हैं। पहले दिन का न्यू कहूं था, पहले दिन का रोया था। अरे कोनी आदमी ढंग के, कोनी आदमी ढंग के। पर इस चाचा ने बेरा कोनी कुण सा जन्म की कद की दुश्मनी म्हारे गेल काढ़ी है। अरे इसा घर में तो कोई दुश्मन की बेटी ने भी कोन दुआ, जो म्हारी भाण दुआ दी इसा घर में। फिर के बेरा पाटे है, के बेरा कौन सा आदमी किसा लिकड़ आवे? बेरा क्यां तै कोनी पाटे? जब शुरू में रिश्ता करवाया था तो न्यू तो सै कोनी अक दूसरे देश में करवाया था। अर चाचा की माड़ी थोड़ी तो जाण पहचान थी इनके गेली, सारी खोल बांध कर लेता। पर क्यों? उसने तो दुश्मनी काढ़नी थी ना म्हारे गेल, या छोरी इसी डुबवाणी थी इस घर में देगी ना। या बात तो ठीक कहे श्याणा तू, वा तो इसी डूबगी, इस दलदल में तै कदे बाहर नहीं लिकड़ सकती। अर तू देख ले ना, अपने आगे इतनी सुणाण लाग रही थी शालू ने, आपां आड़े आगे तो के वा जीण देगी? दलदल में तै भी लिकड़ जाण दे रे, या तो सांस भी कोन काढ़े रे। सब तै बड्डी गलती तो म्हारे तै हो रही है। मैं रोया था बाबू ने, मैं कहा, "बाबू, कोनी आदमी काम के, गंदे आदमी है, घटिया आदमी है।" शुरू में इनकी सोच दिखी थी, उसे टाइम पे इनने तो दूसरे दिन डिमांड देनी शुरू कर दी थी, हमने यो चाहिए, वो चाहिए, न्यू चाहिए, गाड़ी घोड़े। अरे किसे की रीस थोड़ी होया करे, किसे का प्यूत किसा ए हो, किसे का किसा ए हो। कोई बात ना, तू चिंता ना कर, छोरी उनके भी है, ठीक है, चौथा पांचवा लाग रहा है, देख लेंगे पीलिया में के के देंगे वे। हाँ, ठीक है। देवांगे, घर क्यां का सुत्तनी है, बेरा हमने इनका तो लेण देण में के सै। जब बे तो कहूँ, वो टाइम आ लेण दे, वो टाइम घड़ी एक बार आ जाएगी ना, जब अपने आप बेरा पड़ जाएगा, तो अपना तो खावे है, देखांगे उन्हें कित तक हुआ। अरे ना, ये भी इतनी बड़ी बड़ी बात मारे थी, जब मैं बोल लूँ जी पर सांस भी कोन पाड़े रे। अरे मरगी बचाऊं, एक्सीडेंट हो गया इसी थी तो बेरा लेण जोगा कोनी हुआ एक भी आदमी इस घर में तै। छोरी ने तो कहूँ आगे, छोरी तो भाई ठीक सै जिस हाल में थी उस समय। छोरी भी अपनी इज्जत खातिर डट रही है ना, एक मिनट में थाना तहसील ही करवा दे। उसने न्यू बेरा है, मेरे भाई का ब्योंत किसा है, किसा ना। इसे बात का तो ये फायदा ठा रहे हैं, इनने न्यू बेरा है अक उड़ै तै कोई कहण कोनी आवे, छोरी सै बोलै कोनी, मार गी दो थप्पड़ अर चुप कर दो इसने बस। कोई बात ना, कदे ना कदे भगवान तो सुनेगा ना, जिसी करनी उसी भरनी, ठीक है? सदा उनकी भी इसी ना रहे। इसी रहोगी, गंदा आदमी का पान सिराणा कोनी हो, ना इनका इज्जत, ना इनका डर, ना इनका शर्म। अगले बस अपनी चलावैं हैं, न्यू सोचैं थारे तै ऊपर अर थारे तै बड्डा कोई सै ए कोनी दुनिया जहान में। कोई ना, अपना कोई बड्डा बुडेरा भी कोनी ना, जो जाकर उनका न्यू कर दे, "भाई, म्हारी छोरी का हाथ क्यूकर लगाया, तन्ने तो किमे थापते कोन्या।" अरे जिस दिन मैंने सिर संभालिया ना, उस दिन ना तो या छोरी इस घर में रहोगी, बता दी है। ले जाके ना अपनी भाण ने दूसरी जगह ब्याह दूंगा। कुण सी बड़ होगी, बुड्ढी थोड़ी होगी। बुड्ढी तो ना हुई, दूसरी बार का ठप्पा भी लाग जाएगा। लाग जाएगा। उरे न्यू घुट घुट के कै दिन जीवेगी, न्यू तो मार ए देंगे इसने फिर ये। तन्ने एक बात और बताऊं, जिसका दूसरी बार का ठप्पा लाग जाया करे ना, वा इसते भी भुंडी बिरान माटी तो ये बात ये मेरे सुसरे ये क्यां तै कोन सोचण लाग रहे, सारी हम ए सोचांगे। तो ये भी इस बात का मैं क्या बता सकूं भाई? तू घर ने चाल, पैकिंग करवा, उरे चाल के न मैं घर आळां तै बात करूंगा और सारी बात बताऊंगा ना उरे चाल के न, फिर देख बाबू का और माँ का छो देखिए फिर तू। किमे ना छो है, इब ते किमे ना करे, आगे कोई किमे ना कोनी करे, ठीक सै? ठीक सै, पड़न दे, अपनी इज्जत खातर चुप बैठे हाँ। अर भगवान देखा है, जै ये गलत करेंगे तो इनका आगा आ जाए, जै हम गलत करेंगे तो म्हारा आगा आ जाए, मैं तो इतनी जानू। राम जी ने भी कसूता काम कर दिया गर्मी का, आग बरसा राखी कती। भगवान। ओए, तू आड़े बैठी, ओड़े पंखा तले बैठ जा रे, गर्मी में। के माँ, पंखा भी ताती फेंकण लाग रहा है। जमाए सांस ना आ रहा, ऊपर तो यो पेट दुखी कर रहा है। ये तो होएगा भी, अर ऊं भी एक डेढ़ महीना रह गया मधु, तेरा कोई ठा के ले जानी पड़ जा तू। हांडना फिरना भी ठीक हो है, नॉर्मल हो जाएगा, नहीं काट के गेर देंगे डॉक्टर तो। आज तो तन साची बताऊं, हाँ। तो चक्कर आण लाग रहा है। किमे खाया पिया कोनी, क्यां तै आवा चक्कर है? खाया तो था माँ, फिर उल्टी लाग गई, बेरा नहीं क्यां तै है। और जब पीछे तो मेरा जी दुखी हो रहा है, जब आड़े बाहर आके बैठी थी। आए, जो उल्टी पड़े है, वो डॉक्टरनी ने गोली दवाई दे राखी, वो ले ले तू। माँ, ले तो ली, के बेरा के हो रहा है? अच्छा, छोड़ सारी बातां ने, मैं न्यू कहूँ, इब तेरी दादी धोरे फोन कर दे, टेम थोड़ा ही रह गया। दादी धोरे क्यां का फोन कर दूँ? क्यों? क्यां का के? तैयारी कर लेंगे छूछक में, तन्ने बेरा है के कुछ चाहिएगा? अक बताऊं? हाँ, तो पहुंचा देंगे। बालक तो होण दे, छूछक भी आ जाएगा। बालक होण तै पहली तैयारी होवे है, पहली कह्या जावे है, यो ल्याइयो और वो ल्याइयो, इतना करियो और उतना करियो। ठीक सै? तेरा बेटा सरकारी नौकरी लाग रहा है, मेरा भाई कोनी लाग रहा। हाँ, मेरा बेटा लाग रहा है, जब तो लेवांगे। तेरे या समझ में कोनी आंदी? लल्लू पंजू कोनी हमें, कदे न्यू सोचे, वो तिगने ठा के आ जाएंगे और आड़े दिखा देंगे, इज्जत सै हमारी गाम में। हाँ तो माँ, जिसा उनका ब्योंत सै, उस हिसाब तै तो करेंगे। ब्योंत की बात कोनी, हमने छूछक ठाडा चाहिए, न्यू गाम में रुक्का पाटे। माँ, गाम राम ने दिखाण जोगा तो वे करेंगे। मेरी बात सुन ले, गाम राम ने दिखाण जोगा तो तेरी भाभी का भी आ रहा था, तामे दादी पोती कुकर ठाठा बगाओ थी, क्यूकर गल में घल रही थी, यो कोनी ल्याए, वो कोनी ल्याए। आगी समझ में? अर तामे तो मान गई थी, मैं मानण आली कोनी सूं। मेरी तो चाहिए चैन, अर चाहे मेरा पोता हो, चाहे पोती, चांदी के, सोने के, चांद घुंघरू, पैरां के, सब किमे। अर मेरे बेटे की जमा भारी सी गुट्ठी। अर एक और सुन ले, छूछक में गाड़ी आनी चाहिए, ब्याह में तो दी कोनी थी। दिमाग में बिठा ले अर फोन कर दे उस बुढ़ाकड़ धोरे, वा लेण लेण जाना है कि देण भी जाना है, इब बेरा पटेगा उसने। दूसरयां ने कुकर परेशान करया करे हैं, अर उनका तो जुगाड़ था, उसने फालतू दे दिया। सुनी है? सुन ली माँ। हाँ, फोन इब्बे कर दे। और जो सी कही है ना, इसमें कुण सी बात में भी कमी नहीं आनी चाहिए। बस, बार बार कोनी कहूंगी मैं। ठीक। हाँ, मेरा हो फिर दिमाग खराब। बूढ़ी ने हद कर राखी थी, पटेगा ना बेरा, घर तै लिकड़ेगा जब सब किमे। के करूं, दोफारा तो हो गया। ए ताई, राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। ए, तू इसा दोफार में क्यों बळन लाग रही सै? ए ताई, तन बेरा सै, मौसम किसा खराब रह सै, कदे आंधी अर कदे मींह, सारे गोसे भीज जांगे। अर चाट दलिए का काम सै, डांगरां का काम सै, गोस्यां बिना सरे तो कोनी, के करां? फिर तू सवेरे सवेरे कर लिए रे। चल, मेरी तो छोड़ ताई, न्यू बता, तेरा पोता ठीक सै? छूछक किसा का आया? तन्ने दिखाया भी कोनी। ए के आग दिखाऊं, दिखाण का किमे आया भी हो, सब भूखा घर की सै, बस पूछे मत ना, इतना भुंडा पूरा था, मन्ने तो बुलावा देंदी आनी शर्म आई। छूछक तो ताई मेरे जेठ का आया सै, इतनी तो चांदी की टूम आई सै, अर छोरे की चैन आई सै सोने की, हैं, अर गाड़ी दे के गए सै छूछक में। अच्छा। अर पीसे न्यू उड़ावें थे तूड़ी की ढाल, अर ढोल बाजे बाजे थे ना भाई, नाच नाच के कम तै कम भी हजारां रुपये लुटा के। अर मैं तो न्यू कहूँ सूं, ठाडा घर भर दिया छूछक में उनने तो। अच्छा। ब्याह में तो बेरा ना कितना का दिया था, अर उससे भी घणा दे के गए सै। ए बेबे, मेरे करम फूटने थे, मेरे घर ना कूड़ा आ गया यो। किम्मे तो ल्याण देण की कोनी, किम्मे भी ढंग का कोनी, आड़े तो उड़ाऊं पराऊं सूं। अर रही बात, इब मैं तो ऊं फंस गई, यो पोता हो गया, जे बालक तो ना हो, तो मारूं सासू को डांडी काढ दूं, फिर ब्याह लूं छोरे ने। म्हारे क्यां की कमी थी? या तो ठीक सै ताई, फिर तेरे क्यां की कमी थी? बता, तन्ने क्यां तै डोब्या छोरा, इसी भूखे घर की ल्याई तू? ए उस बिचौलिए का सत्यानाश गया नपुत्ते का, बड़ी बड़ी बात करे था, नू देंगे, नू जमीन सै, नू सै, नपुत्ते का रहण का ढूंढ भी ढंग का कोनी, वो भी टपका सै। जिद्दे तो कहूँ, पहले देखा भाली करया करे, नरा नरी बिचौले पे भी नहीं करने चाहिए रिश्ते। और दुनिया का इतना धन आओ से, इतनी दौलत आओ से, इब ताई मन्ने भी और किसे पे भी सुनी थी, काना फूसी हो रही थी, न्यू कहती किम्मे कोनी आया इनका तो छुच्छक में, बस ठीक से। ए मेरी तो पोती भी रोंदी गई से, उसने भी कोई नेग टहला किम्मा ना दिया, ना पुत्या ने ना बाहर रुकाई, पीर आला का कोया करे से, कुछ भी ना, ना चुच्ची दुआई है बेबे, बस ठीक ए से। फिर तू क्या ना छोरी ने गू धोण में बुलावे थी, इसका पीर भेज दिया इसने, इसकी माँ धोवा, गू बेरा पट्टा उसने। ए बेबे, हो गया सो हो गया, इब पछताया तो के हो से, अर जा सूं, वो मेरा पोता ना रहा, मेरे बिना उसका जी ना लागे। ए, कोई बात ना ताई, कर ले काम। रे, मेरा भी घाम सर पा रहा से, ले जचा के गुस्से मैं भी जाऊं, तावली सी, घर ने काम पड़या सारा। इस कापी ने तो धर दो और मेरी बात सुन लो। तो कापी के मैंने काना पर धर रखी है, हाथ में ले रहा हूँ, बात से बता दे। माँ ने समझा लो ने। के कर दिया माँ ने? न्यू कहवा है, तेरे पीर आला धोरे फोन कर दे। छुच्छक में नूनू ले आऊंगी। छुच्छक? के हो रहा है? क्या का छुच्छक? बालक हो तो जान दो, छोरा होगा कि छोरी होगी, न्यू तो बेरा तो ही है कोनी। इबे पहले ये तैयारी कर दी। तो या बात तो मन्ने कही है माँ तै, पर अगली ने तो ओड़ मुंह पाड़ दिया। इतनी मांग धर दी, न्यू कहा ये चीज लेनी है, कर दे फोन उन धोरे। मैं तो न्यू कहूँ, इस बालक ने सूनी ढाल हो जाने दो। क्यों राड़ करो इस घर का में, दोनों सासू बहू एक सी हो रही हो। अर जो या मांगण वाली आदत से ना, तन्ने गेरी है माँ के। जो माँ का आगे तू मांगी जा है, तेरे घर क्या पे, कदे किमे, कदे किमे, कदे किमे। तो मन्ने के एकली खातर मांग्या है, बराबर में दिया हम आती। फिर तै मांगे क्यों है? इस घर में क्या है तोड़ा के? तने किमे मिलता कोनी? सरकारी नौकरी है मेरी, अर फिर भी थारा ओड ओड मुंह पाट्या रहे। एक बात बताऊं, ढंग तै रह लो, अर किम्मे लेण की जरूरत नहीं है, उन तै कह दिए, तेरे घर ना फोन करके जो बने वो ही दियो। बेइज्जती करवा रखी है मेरी तो। मैं तो कह दूंगी, पर माँ तो कोनी मानदी। मैं माँ ना आप समझा दूंगा। सारी हाण का बहम होगा 24 घंटे का। तू किसे पे मांगे से, माँ तेरे पे मांगे से। हूँ राड़ कर राखी से घर कम है। कड़्या रहे 24 घंटे तो दिमाग घणा खराब रहे से। सारी हाण का खड़ी हो, अर माँ ने मैं आप कह दूं, अर काम से रहा कर बस ही। मैं कित जाऊं, थम जाओ, जान की कहो थे। जा सूं, यो हिसाब जोड़ दूं एक बार। थारा घर का सामान जो जो आओ से ना, वो लिखना पड़े से मन्ने। तो ले, मैं जोड़ दूंगी तो। मैं जोड़ लिया। स्याणी, रोटी घाल दे ना, भूख लाग रही करड़ी आज तो। आटा ला रखा, सब्जी बना दी, रीप सेक दी। बनाई ए ना आगे तई। पहले तारी भाण का फोन आ रहा था, वो गेली बात करने लगी, बीच में काट दियो तो मैंने बेरा है, न्यू कहा रख, मैंने देख कर राजी कोनी, मैं ताकत फोन करूँ ही कोनी। डट जा, न्यू बता के कहो थी भाण? काढ़ना तो के कहो थी, वो बताओ थी घर में जिकरा चल रहा होगा, ये बालक होंदू है ना, उसकी सासू का भी न्यू हो रही होगी, अक भाई छुच्छक कितना करेंगे, के करेंगे, तो मैं तो न्यू कह, मैं लिस्ट भेज दियो भाई, जो जो सामान चाहिए, टूम, ठीकरी, कपड़ा। क्या की लिस्ट मंगवाने लग रही है? छुच्छक की। पागल हो रही है क्या? तक होती है, अगले तो लिस्ट भेज दिए, जिसा भी हो तो सा दे देंगे आपा। अच्छा, न्यू क्यों कर अपनी मर्जी से दे दोगे सामान? बर्तना तो अगले ने से, जो चाहिए तो बताओगे। और छोरी का छुच्छक सही हो, अगले मांगेंगे ना, वह मांग पूरी करनी पड़ा करे। पहला छुच्छक जा है, न्यू को ना चार पांच बालक हो लिए पहले। अगले तो गाड़ी मांग खड़े हो जाएंगे, दे देंगे आपा, कर देगी, 70 लोन चलना इस घर में। अरे या बात आप ही समझा, हाँ, ये मजबूरी आप ही समझा, अगले के साथ सर ये थोड़ी मजबूरी तो अगले ने भी समझनी पड़ेगी, हाथ जोड़ लेंगे। समझनी पड़ेगी, छोरी दे रखी है, बात छुच्छक उसके करने पड़या कने। और किसी का ब्योत ना हो तो जरूरी देना। अच्छा, इब मैं छाती पर कर्जा करके मैं दूंगा सामान है। तेरी दादी ने मेरे भाई का हलक में हाथ दे के कढ़वा ली थी सारी चीज। जब तो ना बोले तामी, जब तो तारा नीचे गुद्दी होगी, बेरा था, आओ तो मेरे ही घर में है। आज जब अपनी बेटी का तमने करना है, तो इतना छो क्या तारया है? छो न्यू आ रहा है, मन दिखे है, किस्ता के पूरे रुपये ना होंदे। तो या बात तू समझेगा, मैं समझूंगी, तेरा बाबू समझेगा। अगले ने तो जो कहेंगे ना, वो देना पड़ेगा। तू क्या चाहवे है, एक दो लोन और ले लूं? मैं तो ना चाहती अक तम कर्जे का तरह दबो, अपनी चैना का सामान ना मंगवाती मैं, तारी छोरी के बारे में सोच रही हूँ। और देख स्याणा, हम चाहे किते तक करा, पर जे ईब पीछे हट गए ना, तो यही अपनी होवेगी। ठीक से, बेइज्जती आले काम हो जाएंगे उड़े, के मुंह लेकर जाओगा? इन्नू ये बात मन्नू बता दे, पहले इतना कर्जा हो रहा अपने, और कर्जा कर लेंगे आपा, तारा कुकर गए, नू बता, ये घर कर रहा कर्जा। ठीक से, जो मेरे छुच्छक माई दी टूम करवा दो, बर्तन भी नू के नू धरे हैं, तेरे लिए क्या करवा दूं? पागल हो रही है। तेरा मेरा न्यारा है के? तारी दादी बेशक ना तो समझो। बाण तो समझ लेगी ना, तना मैं फोन कर दूंगा उस तरह। कोई ना समझे। भाण भाई नहीं समझेंगे तो आपस में कौन समझेगा? बाबा, तन्नै आड़ै विदाई पै लड़न लाग जाया करै, अपणा छुच्छक में कर लेगी के कमी पेशी। क्यों मट्टी कुटवावै है? एक बात बताऊं, टूम ठेकरी धरी है, बर्तन धरे हैं, बस लत्ता गाबा ल्याणा है, 20-30 हजार का, वो ले आवांगे। ठीक सै? ठीक सै। किमे कह दूंगी मेरे भाई नै, लगा देगा सारा। रहण दे, उन पै मांगणा ना रहण दे, मैं खुद ले आऊंगा। हाँ। किसे यार दोस्त पै ठा लूंगा। देख लिए। 50,000 रुपये ठा लूंगा और थाली में धरण जोगे ठा लिए, 50 ना तो 21 कर लिए चाहे, थाली में धरण जोगे ठा लिए, बाकी मैं कर दूंगी। हाँ तो 50 ले आऊँ, बहुत सै 50 तो। हाँ, बहुत सै। ठीक सै, और घणी भड़क ना ले, सारे काम बढ़िया होंगे। ताम ए मत ल्यो, ताम ए उबळ्या करो सब तै पहले। तो मैं न्यू उबळूं, मन्नै सारा देखा आगे का पड़्या। तो करणा पड़ेगा, एक भाई है तू, सारा तन्नै ही करणा है। आपां कम रुपये की नौकरी करां, इसकी भड़क अपणा अपणा है, दूसरा कोन्या किसे का। या भी ठीक है। दूसरा नै तो सारी टेम, हर टेम पै चाहिए सारी चीज। ठीक है, कोई ना, चल तू रोटी बणा दे, भूख लाग रही करड़ी। हाँ, बस एक बस। के कहो थे चौधरण? कहूँ के थी, छुच्छक की तैयारी कर ली के? हाँ, जिसा बणा पुगेगा उतना तो कराएंगे। पुगण आली बात कोनी चाल रही बे। क्यों? क्यों के, मेरी सुण ले बात है। सुणा। छुच्छक इसा होणा चाहिए, गाम में रुक्का पाटै। रुक्का पाटै? हाँ, मेरे जेठ के छोरे की बहू का छुच्छक आया था। अच्छा। अर म्हारी सारी तो दोराणी जिठाणियां के सूट आए थे। अर मेरी जिठाणी की टूम आई थी, न्यू ए पांच टूम तो मेरी, पांच मेरी बेटी की, गुट्ठी मेरे जमाई की, चैन मेरे बेटे की। आगी समझ में? तब बावळी होगी के चौधरण? हाँ? इतना पुग्या करै के? क्यों, पुगण नै के थारा हाड पाट रह्या है, के धरती मां टिक रहे, तम ले ल्यो, बढ़ा ल्यो। हम ही के लेवां सां, अर फेर वाए बात सै, ब्योंत आया करया जाया करै सै, इतना बढ़ चढ़ के म्हारै तै कोन्या होवै। ना, यो तो करणा पड़ेगा। अर और सुण ले, इबे तो रह रह्या है मेरे बेटे की चैन है। अर गाड़ी बता दियो, मेरा बेटा बतावैगा, बुला लियो, कुण सी लेवैगा। गाड़ी? हाँ। देखे, शेर बणो ना तो थारे घर तै बणियो। आगी समझ में? म्हारै तै जो बणा पुगेगा, उसमें हम कसर छोड़ां कोनी, अपणी जाण में घणा ए करांगे। शेर तो खा पी के होया करें, दिया लिया तै शेर कोनी होया करदे। देख, तेरा घर फूक चौधरण, चाहे किम्मे लख लुटा, चाहे सारा ढूंढ बेच के दे, पर म्हारै तै इतना कोनी पुगै। के बोल रहा है तू? तेरा दिमाग भी ठिकाणै है? मन्नै कह दिया, यो सामान आणा चाहिए। ना, ना, म्हारा इतना ब्योंत कोनी। यो के किमे देण का सै, के बेचां? तमनै तो जमा अलकस ना है, इसी इसी बात कर दिया नी। हमनै के बेरा के बेचो, तम लेण बड़े जाणो हो, के के मंगा लिया था। इब देण की टेम आ रही है अर सारे सौदे याद कर लिए। ना चौधरण, हमनै तो किम्मे कोनी मंगाया ना, बस अपणे हिसाब सर का, ब्योंत सर का था, वो उननै दे दिया। हाँ, मांग्या कोनी, हमनै सारा बेरा है, तमनै कितना धन मांग्या था मुंह पाड़ के नै। अपणी मर्जी तै दिया था जी, उननै किमे दिया था वो। रहण दे, रहण दे, मन्नै कह दिया, जो कुछ मांग्या है ना हमनै, आणा चाहिए, टूम, लत्ता, कपड़ा, गाड़ी, घोड़ा, सब किमे। आड़ै म्हारी हीणी नहीं होणी चाहिए। म्हारा कोन्या जी इतना ब्योंत। ब्योंत तो बणाणा पड़ेगा, बेटी ब्याह राखी है। माँ, के बोलण लाग रही है, के कहण लाग रही है? तो चुप रह। बिना होया कोनी दिया जाया करै जी, वो तो सब किमे दे दे, अर हम कसर थोड़ी ए छोड़ांगे, म्हारी मर्जी तै घणा ए देंगे। तेरी 10 बुढ़ांगड़ का फोन, चुप। मर्जी कोनी चालदी आड़ै। ठीक सै, जै सगाई राखणी है ना, तो जो कुछ मांग्या ना, वो हाजिर होणा चाहिए। बस, काट दे फोन, फालतू। किसी बात करण लाग रहे सो ताम ए? न्यू थोड़ी ए सोच्या करै हैं कि भाई, हमनै हाय दे मार, दे मार मांगे ओड़ा कोई मिल्या करै सै धन? इब दिमाग खराब ना करै, मन्नै कहणा था जो कह दिया अर ल्याणा है, काट फोन। बावळी हो रही के माँ, तेरा दिमाग दुमुक तो नहीं चाल गया है? क्यों इतना मुंह पाड़न लाग रही है? के आ गया तेरे में? क्यां का घाटा सै अपणे घर नै, सारी चीजां की मौज सै, अर फेर भी तू मांगण लाग रही सै। मांगणिया छोटा हो सै, फेर समझ ले। तू चुप रह, तन्नै के बेरा, मैं भीख कोनी मांगदी। उनका किमे द्योता द्योती होवैगा ना, उनका तो देण का हक है अर अपणा लेण का हक है। मन्नै भी बेरा माँ, यो देणा लेणा होया करै, पर न्यू नहीं, तै तो मांगै सै, मांग्या तै किमे मिल्या कोनी करै, वो मांगी तो मौत भी ना मिलै। पर जरूरी सै के तन्नै अगले की कड़ी तारणी है, ब्योंत तो देख ले। अरे जिसा उन पै पुगै, जिसा उसा बणै, वे आपणे दे जांगे। और तू कर, तेरे धोरै तै तेरे पै रुपया कोनी के, मैं कमांदा कोनी के? दिखै, बहू का गुलाम, बहू का चमचा, उननै कानी बोलै है। अरे, अपणे इज्जत बेइज्जती का सवाल है, तू उनका होके बैठ गया इबे। अरे, इज्जत बेइज्जती के तै कराओगे जी, मेरी इज्जत नहीं छोड़ोगे थम किते? क्यों? हैं? रे बेटा, तेरी तो मारी करूं हूं मैं। क्या? तेरी ए बड़ाई होगी, आड़ै तो न्यू कहेंगे सुसराड़िया इतना देगे, अर ओड़ै न्यू कहेंगे बटेऊ गाम नै यो घाल दिया, वो घाल दिया। रे बोळे, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? समझ में मेरै आ रही है माँ, बात सुण। क्यां खातर तो मन्ने, मैं बड़ाई का भूखा कोनी, बड़ाई तो वा है, न्यू कहवावै तू, ले भाई, 1 रुपया कोनी लिया छुछक में, या हो है बड़ाई। अरे रहण दे, इतना धर्मात्मा बनना है। वो है ना, आपकी बहू का बेरा नी के के मंगाया था। वे तो कुआं में पड़ेंगे, दुनिया तो कुआं में पड़े माँ, आपां गेली पड़ां के भाटे बांध के? मन्ने कह दिया ना, वो काम होगा, और बीच में टांग अड़ाण की कोई जरूरत कोनी, निरत्ते खा लेगा मुंह पे। आगी समझ में? माँ, मैं पहले ही बताऊं सूं, मैं देण लेण के खिलाफ सूं कती। जै वे 10 रुपये देंगे तू, मैं कह मैं रुपया ठाऊंगा एक। रहण दे। बताऊं हूं तेरे ते। रहण दे, धर्म का ठेकेदार बनना है। और मन्ने न्यू लागे है, तू कोनी बोलदा, तेरे में बहू बोले है। मेरे में बोलना सै भूत। हाँ, हम दोनों एक सी हो रहे हो। हैं? रांड का गुलाम है। खड़ा लड़दा। बात करूं थी, पूरी बात भी कोनी करण दी। बीच में मेरे कानी भी कोनी बोलदा। ये तो चोखा फोन कट रहा ना, तन्ने तो मेरी आड़े बेइज्जती करा दी थी। सर फोड़ आऊं अगले जाके, हैं? ढूंढ बिकवा दूं, किल्ले ते मेरा नाम करवा ले उनके, जिब राजी हो जाएगी तू। ठीक है, ससुराड़िये के प्यारे लागे, इस घर का बारे में कोनी सोचदा। घर का बारे में सोची, जिब्बे सरकारी नौकरी लग गया, वहां जिब्बे पढ़ आऊंगा। मन्ने पढ़ा लिखा के लाया है, हुण ना कोनी लगाया है, सुन गया? फिर के पढ़ा लिखा के लाया तो तेरे सुख सै, उनका थोड़ी ना होगा सुख। के बात है, कित जा रहे थे सुबेरे तै, इब घर आके बड़े हो? किसे टाइम तो सीला माथे बोल लिया करे। कित जाऊं था, तड़के का उनका चाचा के जा रहा था, रुपया तसल्ली करण, सालू का फोन आया था। अच्छा। न्यू कहो थी कि मेरी ननद का छोरा हो रहा है ना, तो उन्हें वो छुछक छछक आला वाणा सा करके आना होगा। अच्छा। अर बटेऊ का तन्ने बेरा होम लोन आला वो काम चला करता, वो जमा डाउन पड़ लिया। तू मन्ने एक बात बता, के बात सै, पागल पुगल सै के मन्ने बना रहा है? क्यों पागल क्या तू, मैं क्या आनी जानी है गाबे पाड़ू हूँ? ना मैं पागल और ना मैं तन्ने बावली समझदा। जब बे तो रुपये इकट्ठे करता हांडै है, उसकी ननद का तो छुछक जावे और तू रुपये इकट्ठा करे, के बात सै? तन्ने बेरा नहीं क्यूकर अपनी बेइज्जती करी थी, और सब कहने ठा के ले जावा देता है। अरे बावली बूच, जै अच्छे माड़े टेम में अपने अपने काम ना होंगे तो और दूसरा आओ भी कुण का? और न्यू कहा अगर जो दो बासण होंगे ना, वे खुड़का भी गए। मेरी बात सुन, शालू अपनी छोरी है, उससे किम्मे दे ले, ठीक सै, कह की मनाही कोना। जब उसकी बात ननद पाए ना, तो किम्मे ना जायज करता है। चल तन्ने या बात माननी, शालू अपनी छोरी है, वो बटेऊ भी तो अपना है। और जो उनकी बेइज्जती होगी तो किसकी बेइज्जती होगी? दूसरा ही थोड़ी होगी, अपनी ही होगी। हाथ उधारे मांगा है, अगले कदे ब्यूत होगा तो दे देंगे आप इन्हें, और ना भी देवेंगे, अरे तो दुनिया देख चोरी कर दी हांडै, डाके मार दी हांडै, चोरी जारी कितने बैल करे है। कम से कम अभी मैं न्यू सोच लूंगा कि मन्ने तो सट्टा मार गया। रहण दे, ये दिमाग ना लगाना ना छोड़ दे, ठीक है? उन तै सहम ना देवे और बढ़ावा माँ का और भी रुपये मांगे, कितने देगा? कदे किम्मे, कदे गाड़ी मांग के खड़े हो जाए, कदे किम्मे करके खड़े हो, क्या बात है? किम्मे कोन मांगा। मिल सिट्टी मारे आड़े। अरे ना मांगे तो ये भी मैं उनकी बेइज्जती करवा दूं के छोरी की? बता, छोरी रोण लाग रही फोन के ऊपर, भाई मन्ने रुपया की जरूरत सै। और जा आज इस दुख की घड़ी में ना आडी आवांगे तो फिर आवां भी कद के? मेरी बात सुन, उस छोरी ने समझा दे, ठीक है? अरे तो जिब कह दी, समझाना क्या होता है इसमें? रिश्तेदारी का मामला है, इज्जत बेइज्जती का सवाल सै। तू रहण दे, बहुत घणी बड्डी मार खा जाएगा, 2 लाख कोई थोड़ी रकम ना होती। घणी वकील ना बने, जो करना है ना, मैं अपनी बुद्धि ते सोच समझ के सही फैसला लूंगा, जाके काम कर लिया अपना। काम तो मैं कर लूंगी, वे क्यूकर तारेगा तो रुपये? देख, तू ढंग ते ठीक नहीं होया, ते चोट इतनी लाग रही है। मैं न्यू कहूँ घणी ज्ञान ना बांट्या कर, जितना कहूँ ना उतना कर लिया कर। मेरे में भी समझ सै, जो भी काम करूंगा सही सोच समझ के बढ़िया फैसला लेऊंगा। ले लिया तन्ने तो बढ़िया फैसला। बोल, इस आदमी में थोड़ा सा भी दिमाग कोन्या के? अरे काल तक जो इसी भुंडे ताने मारा करते, उनके खातिर 2-2 लाख रुपये इकट्ठे करता हांडै यो। आए, ए बटेवनी, तेरा काम सामड़ेगा के ना? करण तो लाग रही हूँ, क्यों क्या दादी? बात सुन, तेरे घर ने फोन कर दे और गाड़ी दे देंगे। गाड़ी दे देंगे? हाँ। किसी गाड़ी? गाड़ी किसी होया करे? हाँ, तो क्यों दे देंगे, वही पूछूं हूँ। हमने छोरी तई देनी सै, छुछक में। फिर करके दियो, बतेरी जोड़ रही है तू तनख्वाह। फिर जोड़ रही सूं तो वो थारा काम आ जाएगी। अच्छा। हाँ। और मेरे घर के देंगे जब अपनी छोरी ने दोगे तब। तो के जोर आओ सै, उन पर पटमेली पड़ जाएगी के, किमे कहेगी के ना उन्हें? पटमेली पड़ रही है उनका तो, सब किमे करया उन्हें आज तक का, के ना करया। ए, के कर दिया? अगले की तनख्वाह उन्हें तू चाट जी, चारू बढ़ते हैं। हैं, उसके घर परिवार कोन्या, बालक कोन्या। पाँच चार महीने दुख पालेंगे और अपनी बेटी ने देंगे, गाम में बड़ाई होवेगी, हैं? और वा थार गाड़ी हो सै ना, वा मंगवा ले। के बात दादी, उस घर में जाण जोगी मन्ने छोड़ा कोन्या के तू? मानू दादी मैं, अक पीर आल्या का लेण देण का हिसाब बण्या करे, वाण ठाणे बण्या करे वो। न्यू कोन्या, अक थारी छोरी का भी वे पुगाऊंगी, थारा छोरा का भी वे पुगाऊंगी। दादी, जे इतना ही वो है ना, अपने पीर तो मंगा ले। ये तो वो भी जीवन तेरे भतीजा बहू। मेरा लेके सारी उम्र दी जाएंगे, बतेरा करया सै उन्ने तो। किल्ला ताई दुआए सै। और रही बात, कौन सा किल्ला खरीदवा दिया? क्यों है? वो आड़ा जोड़ी में खरीद्या सै ना, उसमें घणी रकम दी थी मेरे भतीजा ने। उस टाइम पे भी बताया करे बाबू, 2 रुपये सैकड़ा ब्याज लाया था, फ्री में ना दिवाई वा। फिर दे तो दिए। थारे लिए ब्याज लेंगे के भाई? म्हारे तो, हैं? इनको तो टूम बनवा ले, कदे किमे बनवा ले दादी। ए, मन्ने फालतू बात कोनी सुननी। कोने तो गाड़ी की कह दे। मैं को कहूँ ना। मेरी बात सुन ले, आकड़न की जरूरत ना सै। भाई का ताला ना लगवाया जाए मेरे पे तो, ठीक सै? ए, तू उरै रही जाइए फिर, गाड़ी तो ल्या। आगले नु उजाड़ दूं। कित्ते ना मर रहा है। वो गाड़ी का टायर तड़ाओगी फिर तू ना मार के। मन्ने क्या ना टायर तड़ाना सै, छोरी का देणी सै, आगले आवेंगे तो आ जाएंगे। ना तो तू फोन करेगी, ना फोन करूं मैं, मेरे घर तक किमे ना आवे। बात सुन ले तो तू भी, तेरे सुसरे नै आ जाण दे, मन्ने लागे सै तेरा आखिरी दिन सै आज इस घर में। हाँ। ब्याह के आ रही हूँ मैं इस घर में। हाँ, तो ब्याह के आ रही है ना, तो लिकाड़ देणी, बाहर ना लाऊंगी। तेरी उम्र देख ले दादी, राम भजन की उम्र है या। मन्ने कुछ शिक्षा ना दे, चुप हो जा। अच्छी सीख देती, अच्छी लागे तू। ऐसे शिक्षा देण आली है, मन्ने या दादी होगी। मैं तो खुद दादी। मन्ने कह दी ना, तो कह दी। नु कहे तो गाड़ी आंदी हो तो दुनिया का रेल चाले। कित तै आवे नु गाड़ी आज के टाइम पे, लोगां ने घर चलाना मुश्किल हो रहा है। चाहिए इनने बलेरो। भाई, चाय नहीं, रोटी नहीं, पहले पानी। ए बहू, दो गिलास पानी लाइए बेटी, मर गए रे गर्मी में। अरे भाई, किसी बहू किमे बवासा बोसा कोन्या, घर में खामखाई का कुत्ता खाड़ा लिया है आपां तो। क्या तो बाजन लाग रही है गर्मी में माँ, के बात होगी बे? अरे गाम राम में बहू आ रही सै, देख के ना चौंद खुला सै मेरी तो, बहू भी सुथरी। अर भाई लेना देना तो बस देखे नहीं। किमे बात भी होई होगी, खामखा गीत गाण लागी है। खामखा गीत किमे ना गांदी, या घणी उत्तर बोड़ी होली सै बहू, अर स्यामी बोले सै मेरे भाई। माँ, डट जा, तेरे स्यामी बोलण का आज तक किसे में हांगा नहीं हो लिया है। कोई बात पाओगी, तने किमे कही होगी, किमे न किमे लागती बुझती बात कहेगी ना, जब कोई माणस किसे ने किमे कह सके है, तू कम कोन्या, घाट कोन्या तू। अरे मैं किमे कहंदी ए तो कोनी, जिब तो सिर पे बैठ गई। हर छोटी छोटी बात ना मैं तो आराम तै करूँ सूं, अर वा कड़ियां का लागे सै। ए माँ, बेशक तू मेरी माँ सै, मन्ने तेरी एक बात के ऊपर भी भरोसा कोन्या सै। मेरा जब जचेगी, जब वा बहू मन्ने बता लेगी सारी बात सच्चाई की है। बहू ए! हाँ बेटा, इतने साल हो गए ढूंढ बसाई, मैं तो बावली सूं, हैं? वा काल की आयोड़ी सी स्याणी होगी। तू रहण दे दादी, क्यों बात न मारा है? बुला ले, फिर बुझ ले, के बात हो रही है? डट जा भाई। सालू! देख, या बहू गई आ। बेटी। रोटी ले ली बाबू? बेटी, रोटी पाछे, पहले मन्ने न्यू बता दे, के बात हुई सै? या माँ क्या खातर इतनी बात कहण लाग रही है तेरे बारे में? के कह दी तने? इनने बताई कोनी। बताणा के लाग रहा था, बात बात पर सिर पर चढ़े सै। तन्ने तो छोटा बड्डा का कान का दिया कोन्या। कितनी देर करूँ कान का दादी? हैं? बड्डा का ती न्यू सोच ले, छोटा हाथ में कोई मार दियो ना जीते। इब देख ले भाई इसकी जबान। बेटी, तू मन्ने न्यू बता दे एक बार, बात के हुई सै? बाबू, बात तो किमे कोन्या थी। एक बात बताओ, छोरी का छुछक जाणा सै, फिर वो मेरे सर है के? न्यू कहे अगले ने गाड़ी मांगी है, तू देगी? तेरा भाई ने कहे, वो लेके देगा। क्यों देगा मेरा भाई? हाय माँ, शर्मा ले ने किमे, क्या खातर इन्ने दळण लाग रही है तू? छुछक बाबत तन्ने पैसा की डिमांड अड़ाई, अगले वह मान के बैठ गए, तन्ने टूमां की अड़ाई, अगले वह मान के बैठ गए। मैं चुप सिर्फ न्यू रहा, मैं कोई बात ना, बीरबानियां महकमा है, मर्द माणस दूर रहा करे सै, लेकिन आज तो तन्ने कत्ती हद कर दी, अपना घर बेच के तेरी खातर गाड़ी लावेंगे के? अरे बेटा, धी बेटी ने तो दिया ए करें, ये बापां ने भी तो छोरी से देणी सै। के दे है तू बेटियां ने? जमाइया तो 50-50 रुपये उल्टी पकड़ा कर तू टोक दे उन्हें, बेटियां ने देण की तू ना। बहुआं का आदर सम्मान तू करवा सकती ना, उनकी खाल तार तार के जूती बनवा ले इनकी खालां की। बेशरम किते की, बोलती क्यों नहीं बे? जी सागर, क्या होगा तेरे? मेरे जान ने कलेश करवाना था ना उसकी तने। गलती के है? क्या होती ना? या जान ने कलेश कोना करती, माँ जान ने कलेश कर राख्या है तन्ने, तेरे लोभ ने, तेरे लालच ने, तेरी डिमांड ने। इस घर ने सुथरी तरियां रह लेण दे, नहीं तो बता दिया माँ, मैं लिया हूँ छक तेरे ते। मन्ने घर की शांति चाहिए, मन्ने इसी माँ कती कोना चाहिए। साची खातर, साची बात खातर, सच्चाई खातर सारी चीज ठुकराई जा सके, पर किसी चीज की खातर, किसी रिश्ते की खातर मैं सच ने नहीं ठुकरा सकता। तू एक रिश्ता है सिर्फ मेरा माँ, और तेरे एक रिश्ते की खातर मैं इतने रिश्ता ने छोड़ नहीं सकता। ओ, रहने दो, रहने दो। इतना छोड़, कोई बात नहीं। बेटी। और अंत भी समझा सके बाबू। फिर बेटी तन्ने ये बात मेरे आगे बताई क्यों ना आज थी? क्या था, तू सारी की सारी बात सुनती रहा करे। या तो चाहवे न्यू सै ना। दादी, के मन्ने सांझ पहले मार दो के काट दो। इतना टूक ना देते हम। ना खाना नहीं देते। मन्ने न्यू बता दादी, सब किमे टाइम तो मिलण लाग रहा है इस घर में तने। रोटी, दवाई, गोली सब टाइम तो देण लाग रहे। के चाहिए तने इस घर में, और बता दे। मेरा धक्के मार देंगे, सदा खातर इस घर में गेर देंगे, डट जाएगी के? फिर किस पे ले लेगी, न्यू तो देख ले। ना बेटी, मन्ने बेरा सै के चाहवे सै। अगली न्यू चाहवे सै ना, अक इस घर में तेरा थोबड़ा नहीं देखे। हाँ, ठीक सै, नहीं दिखेगा तने इस बहू का थोबड़ा। माँ, एक काम करे, तने आड़े दो टूक नहीं खाणे ना, अर तने नहीं अच्छे लागते आड़े रहते। अर तो वो गेट रहा, जा सके तू। बाबू। बतेरे वृद्धाश्रम पड़े हैं इस घर में, कती जगह नहीं तेरी खातर। बाबू, रहने दे, इतनी बड़ी बात ना कर। ठीक सै बेटा। दादी, इब तो सुधर जा, कोना सुधरणा। सही कही है माँ तो। सै आज मर जाओ। के सबकै फर्क पड़ै है माँ मरण तै? तू माँ रह कोना री, तू धन की माँ हो रही है, औलाद की माँ कोना। तन्नै नू बेरा वे कुएं रोटी खावैं हैं, के उनकै दिक्कत चाल रही है, हैं? 2 लाख रुपये की तनख्वाह जोड़ के धरी तू, तन्नै एक बार भी नू कही, एक बेटा रुपये चाहिए, मैं दूंगी। क्यां की माँ? बेटा, पाणी ती की तो पूछ भी ना ली। सुधर रही। आंते रुक्के मारण लाग्या था पाणी के, तन्नै एक बार भी न्यू नी बूझी अक बेटा रोटी खा ले, पाणी पी ले। तन्नै सिर्फ अर सिर्फ अपणे बाजे बजा, अपणी पीपनी बजा दे है जब अपणी औलाद नै, बाळकां नै, बहुआं नै, घर की शांति नै कदे नी देखती तू। बस बाबू। ठीक सै बेटा, आगे तै टाल कर दूंगा तो दो टुकड़े दोगे तो खा लूंगी। राम के भजन करे, रोटी खा दादी। सारी चीज मिल जाएंगी टाइम तै। नीत साफ राख माँ, भगवान अपणा भर देगा घर नै। बैठा भाई तेरी माँ नै रे, गर्मी बहुत हो रही है तेरी। मैं ले आऊं पाणी। हाँ। ए माँ, बैठ जा। देख, बैठ जा। मैं तन्नै कह के राजी कोन्या सूं, लेकिन मैं के करूं, मन्नै भी तो तम सारे हांसते, मन्नै खेलते अच्छे लागो हो। मन्नै एक माणस के भी दुखी हो जा, कोई सी आंगली चोट लाग जा, माँ सारा हाथ दुख्या करै। बेटा, गलती तो मेरी ए सै। मन्नै इतना कंट्रोल, इतनी कंजूसी, इतना जो वो करना चाहिए था ना। हाँ, ठीक सै माँ, तू रुस्सा ना कर, गलती होगी मेरे पै। कोई ना बेटा, गलती तो मेरे तै हो रही सै।